मुंहिंजो अंग अंग थो भॼे सफ़ा थकिजी पई महबूबा मारी थो तूं मुर्गी ने हारी थो तूं जुल्फन जो ताब मिठी मौसम वरिया वो में अड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया पुलिस ना लाकअप कराए ॾाढो किनो कराईंदो सही मां मार ॾाढो कचो आहियां ईअं न त तव्हांजो नालो खणी वियो कुझु कर न त मां मरी वेंदो मां जन्नती हथ तो बधाए मूंखे बचाए हथ तो बधाए शर्म कयो कुझु कबूल जी मानी आहे रे पैसा खोड़ पैसा पैसा जहिड़ो दरिया गॾह बि न खाइनि सॼो कॾनि खे हाणे त महिरबानी कर न राज़ी थी न पंहिंजो पाण खे मारे छॾींदसि घोट ॻोल्हियो मां हेॾो भॻ जो मवालो ठगन ही ठगन पफाती आया ने भागऊ तुंहिंजा सेरा वेठी गाया हो तोखे ॻोठऊं मां परणाया उथो तो इहे अखियूं हणी हणी चाचीअ खे मारे हाणे असांजे भाॼे जे कट पियो आई घोड़ा दिल जा रात त तूं ॼाणे थो तूं सौ डाचीअ जो साईं आ मैं असांजो मुंहुं ॾिसी खीर ॾींदो असां 4-4 5-5 छड़ा भाग कुछ छंगू न थोड़ी ऐं न असां पकरार ज़मीन ते छोकरी मिलदी अरे न मां मेट्र घुराया न मां माइट घुराया ये बार पढ़ना है मूंखे हिते त हड़े अटे ते चटी था लॻनि ये सामू है ये सामू हां हले हले मुखे तो सिर्फ गोर तो नजर आचे घर तो कोने तो नजर आचे ये भी जो सामू है हले आई तो चंद्रा ये चारा मेले मेले ते आंदा हलाई जो वाड़ो मुझे घर का है ये तने तो मैं चंदो ना औरत को बगैर घर केड़ो खैर इस तो मैंने घर सफाई कया
गाल कर बा गाल कर हुक्म कर बेटा कर बाबा असां वारो सौट कमरू शहर मां मैडम जी असां शादी करे आयो आहे वाह कमरू वाह असां बि त ॾिसूं या मैडम शहर मां काथऊं फसाया ओ अदा कॾहिं शादी कदे असांजो वारो अचे वॾा वेठा हुजनि ऐं नंढा शादी करनि अबा ॾिस त साई मता गज गज हारे मिस्री मिलाए तोके भंग वडारी रंग दु गोटियां पुट धमक एड़ी गाल बुधाई दी जो अंदर छाड़े दे ओदा अदा बस न वारो कर त हलऊं छोट खे मुबारक ॾियूं ऐं भाॼे जे लाइ गुलनि जा हार बि के वठी हलूं पारायूं लॻे थो त मुंहिंजे खाबनि जी राणी बिशार खां ईंदी छोट कमरूअ खे भाग लॻो आहे ओ भाउ तूं बि तयारी कर त हलऊं था छोट ॾे अॼु सॼो ॾींहुं त इहा भंग अथव घोट घोटाणी ॿियो को कम बि अथव पर ख़ुदा खे मन उथी त हाणे हलऊं छोट ॾे बलारे के कसमा मोला दो आ जो मन होयो नहीं अरे मां शर्त हण वारो है तो पर पैसा ही तो वदनो या तो संत गाथ लगे है जुसल मा कूद तू लायो था भला हां तू लायो अता वडो तो शहर में लो ना हां मिली तो न बुझा मिली जो अता गाल बुधो जो अजा आयो आ न त ता छोरो अजा तेरी जा मुखे केड़ी खबर त थोड़ी थींदी मुखे ते त हिस्सा ही आ बस कर अगली गाल हां हलो तो हमारे की साइड पकड़ा या अंदर सुमिए पियो आ तब खैरा ये जागे तो मां त वणाए तो बाबा बी साइड बता जानो पर दुआ कर अल्लाह करे अदा रात आयो जी अगर कल आयो असन कल को जी गुमम बल पो आई चोर हुजन त पो मामा सफा को बेवकूफा अरे चोर नी है जो ने खुटी खये घर में दा हल तू थी अगे तू थी अरे पर हिकड़ी गाल थी ये रात चोर न हो तो तने भी मौत अरे पट सऊ था बे हलो हलो ता हलो ठीक आ मां भी हला मत होता है न तो बेहतर हो तो बच्चे
अदा खगालानी लंबू कहर कयो अदाने घर ते कवलो अदाने घर ते कवलो कहर रे लंबू दादा कहर कयो कमरू न बादानो ना रे रो दुश्मना रे अरे इन माई को अरे इन भा को तो वो असा बुढ़ी मरवा वो भलो हो तो मुसा धोखो कयो आ धोखो तो छा चयो सिर्फ मां अकेलो आ मुझो कोई भी कोने को हे तू ज्यादा सारे चार भाई हेडा दुख ये करो आया जायल करया ते कोने रहंदस मां फैसलो कयो मां वापस शहर वेंदा मां घर में कदे भी कोने रहंदस। अरे मुझा साईं यानी मां तो कहे चवा मुझा भाई रहन तू मुझा शादी न करे न तो कोई कूड़ शो कराए सीधी गाल करया अज तुझा भाई ज़ाहिर थिया ने सुबह तुझी मां ज़ाहिर थींदी वर पी ज़ाहिर थींदो वर चाचो ज़ाहिर थींदो वर दारो ज़ाहिर थींदो को मुझो शादी मुखे ता खबर रही पे ताने घर में छा है मुझे तो ॿियो कोई भी कोने को मुखे तो ते भरोसो ना है मुझी तो किस्मत एड़ी जो तो से शादी थी मां ते कोने रहंदस मां ने सीधो शहर पंजे लेंदस तू कूड़ो आ ना गाल तो बुध न साईं मुझा गाल तो बुध और मेरा का गाल समझण जी कोशिश कयो मुंहिंजी शादी थी आहे त तव्हांजी बि शादी कराईंदुमि मां ई त कराईंदुमि शादी। अरे ये तव्हांजी भाॼाई न तव्हांजी नौकिराणी आहे नौकिराणी तव्हां सम्झो छो नथा। अरे तव्हांजा कपिड़ा धोईंदी तव्हांखे सॼो घर जो कमु करींदी। पर इहा कहिड़ी भला साबिती आहे जो असांजो ॿुधाए कमुकार कंदी या न कंदी। तूं त डबले ॿुधा वॾो आहे डबला तूं त घटि में घटि सम्झ ॻाल्हि ॿुधो पर हाणे तूं चए थो न ठीकु आहे असांखे कमु ठीकु आहे तव्हां हाणे राज़ी थियो न हलो त हाणे परचाए अचो उथो अचो अरे वो मुझे जानी खे को समझाए रुठो थो वञे यार यहाँ से रुठो थो वञे यार यहाँ से अची हिन खे को ज़िद हटाए छिनियूं थो वञे प्यार यहाँ से होए होए छिनियूं थो वञे प्यार यहाँ से मुझे जानी खे को समझाए रुठो थो वञे यार यहाँ से होए होए रुठो थो वञे यार यहाँ से
हटाए छिनियूं थो वञे प्यार या हुसे ओए होए छिनियूं थो वञे प्यार या हुसे भले बाबा भले पंहिंजी ज़िंदगी त ॻारे छॾे असांखे छो थो ॻारे बाबा ओला खे मञ बाबा ओके न खणी तो मेड़ अथई असांजी शादी करा बाबा ईअं न मां तो शादी कयां तोखे कोन कराईंदुसि तूं सुधरियो कोन आहे मां सुधरियल आहियां बाबा खटूं माणे बि कमु कयां थो अरे मां चवां थो हल अबो थी पियो अबो न हुजे हा न त ॿुधाए आया पर छा आहे बाबो थी पियो आहे बाबो अरे हल हल अबे अबे या पुट बाबो थी पियो आहे हुजे हा न मां जहिड़ी चवई आहे ॿी शादीअ जे लाइ अरे बाबा हाणे हल चवां थो टेक न कर हा मां चवां थी उथ त आख़िर आयो केरु पर घर में ईअं था घिरे अचो ॼण पंहिंजो घर अथव ओ माई थधी थियो थधी असां त तोखे मुबारकां ॾियण आया आहियूं असां त तोखे ॾिसण आया आहियूं त नई कुंवार असांजे ॻोठ में पणिजी आई आहे बाक़ी तूं हरू भरू थी पई पाणीअ मां निकिरे हा असां त तोखे ॾिसण आया आहियूं ॾिसण हा शर्म ई नथो अचई अची ॾाढी अटो ख़राब इन मुर में बखियूं थो हणे घर लसड़ दरपदर थियायो अची हे अफ़ाला गोॾ पाए पर घर में घिरिया था अचो पाण त वॾो सॾो आयो आहे पर हेॾा सारे टकर बि गॾु खई घुमंदो थो अचे असांजे बाबे सां घटि वधि न ॻाल्हाए असां बि इज़त वारा आहियूं बेस्ता कोन्हे के तव्हांजा इहा अफ़ाल ॾिसी मूंखे इज़त जी ख़बर पइजी वई माई धरी थियो असां त आया आहियूं तोखे मुबारकां ॾियण मुबारकां त नई कुंवार आई आहे असांजे बागन में असांजे खानदान में शहर जी को मूड़ा खणी को मूड़ा ख़ुशीअ जा खणी को ॾियो तूं हरू भरू न खपे तुंहिंजो मूड़ो तो अरे मूड़े को ईअं भलायूं असां मुसीबत माई आहे मुसीबत आई आहे पंहिंजे ॻोठ में उथ तूं उथ चवां थी तूं बाबा बस घणी थी उथ हलूं टेटी बंदर ते थर नंगर ते वो बंदर ते टेटी बंदर तो हाणे हिते तू आयो छो हाणे तॾहिं त असां आया आहियूं नी त तव्हां ॿारनि बचनि वारा थिया अॻे में था चऊं छो आयो आहे चाचा छो आयो आहे तू हलंदर बाक़ी असां मर्दनि जो कमु धन खड़काई दादा धन खड़काई अॻ में अरे हाणे इज्जत में वञो था या तव्हां कॾहिं असां पहिरियों में तव्हांजो पिंचर गुम थी वियो अचण ॾे हिन अचण ॾे कोई न अरे बूत ॿुधाए छॾियो बस सफ़ा ॻाल्हि त ॿुधो इहा बकवास ई शुरू कई अथव खगा ॿुधाए छा थियो नंढा तूं ई ॿुधाए अरे चाकलेट तूं ॿुधाए दबे ॿुधा तूं ई ॿुधाए खणी जीनत काॾे वई जीनत छा थियो न चंडनि खे ॿुधाए तूं ई ॿुधाए खणी अलाए केरु आयो हुयो अखियूं पियोणे चे पर तव्हांजो चाचो आहियां ये अखियूं हणी हणी चाचे खे मारे हाणे असांजे भाॼे खे कट पियो इन ई त असांजी ॿोड़ी आहे नकु ई कटाए छॾियो दा अरे
अरे डबला डबला चाचो आयो को बियो गैर थोड़ी आयो चंद्रा भंगोड़ी भंगोड़ी 10 ॼणा घर में वेठा आहिनि ऐं हूअ कुते अकेली वेठी आहे तूं सही मुड़ुस घुमण ते कंडो ते जे वॾो भाउ न हुजे हा नी त नकली पिस्तौल सां इहो पेट चीरे छॾाया मां न पियो चवां अलाह अथऊं खगो खगो अरे खगा तू तो सभिनी वॾो आहे छो छिता थिया भया कहर पे छो थिया मैं तो चवां तू अंदे सां न ॻाल्हाए पाण कातम दंदो पाए घुमे हीअं असां जे मंदिर ते पहुच रखी वञे थो दिल्ली हर को हाणे असां जो घर भाउ तक बंदि थी वियो हेलो बाबा चयो मां न हाँ मैं सूर पवंदई न हले न चंडरन दे मूंखे कहिड़ी ख़बर त सोट ईअं दुश्मन बणिया बीठा नी भला तोखे ज़रूरत हुई त उते तूं अखि हण हरू भरू छड़ो कराए विधी जहिड़ो हलो हाणे ॿीहर हेॾे नहीं दासीं हिननि ॾे चयो मां न तू भी मंझलो ॿधी निकितो ऐं घरनि में कराई न बेस्तो ओ चाचा बचल असां भी वेठा आहियूं हिते असां जी भी का इज्जत आहे तव्हां शरीफ़ आहियो ॿिया बाक़ी ईअं पाणी तो ॾेखारे हणंदो त न ये छा मां चवां थो घणो न ॻाल्हायो हिते खून थी पवंदा खून अरे ख़बर आहे तो जीत वॾो खूनी माण्हू आहे अरे चवे छा थो इहो कोहाड़ी थींदो नी गतरा गतरा करे छॾो मां अरे ख़बर आहे असांखे ख़बर तूं भी घणा ईअं फाड़ा मारिया आहिनि मूंखे ख़बर आहे हा छा जीड़े सुसुसुला थी अथव मूंखे चाचे बचल जो कसम तोसां यारी पक्की सभा पक्की कसम अदा जी भगल ॾंद जो तो यारी पक्की अलाह वरी तोखे छा थियो आहे बीहे छो गाए को कलाम को सुर वारो कलाम गाए तो मन को खीर दे तुझे राग दे डाड़ो रेडियो न तुझे राग दे खीर दी दिया में वारो करे दा मां ते मरी हूं या खुशी जो केड़ो भी बुधाया दा बड़े को भी गाए अहिड़ा नेण किथाण्या जन खे ठोर वारिया ॿियो को शर्त ॿुधाए पिरी एॾो नाहक छो थो करी ॿिया भी तरीक़ा खोड़ आहिनि मिठा मूंखे आ कबूल तुंहिंजी हर हिकु सज़ा अरे कहिड़ियूं तूं ॻाल्हियूं करे जॾहिं न असां में हूंदा हुआसीं त में असांजो मुंहुं ॾिसी खीर ॾींदियूं हुयूं हाँ बा सही तो चे सही वो अबा को अथा बियो कम कर सजो दी त पी पुट वेठा या भंग गोटियो असा जो कुछ रे ख्याल के असा मरी आऊं ते बाबा समझा इन छोरे के जे भंग न पियो तो सजो दी खून चम खून हां सही हा वडा खूनी मानू आयो कडी रे मक्खी मारी दी खून कंदो समझा बाबा असा जी बेइज्जती न कन असा जी मिसाल वरी मख सा था देन छाती जुड़ो आ तव्हांजो हां तव्हां कंदा भलो मुंहिंजो पुट धमको अरे कम से कम केतिरा झेलो त न कंदो आहे हां
ओ मड़ी छॾे वई मुंहिंजे लाइ तोखे लोली ॾियां जा मरनि था मूंखे बुखार आहे बुखार रुपए में जेल अठाए घर में माई आई आहे रोज टक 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 लगी पई आहे ओ बस बीमार है झटको तो गई हां हेलो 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 बकरो को छोकरी बकरी जे बता बता शादी कर ले मां नहीं दूंगा पहले मदे दी थादी पो नंदे दी थादी अरे पेरो मिटा शादी करी अरे असुली गाल बता तू फैसलो करे हां खदा सब खा पेरी वडे कई ठीक है अरे सब खा पेरी नढो कंदो नंदो नंदो वो कंदो खबो नंदो कंदो दबलो बस वो कंदो अरे बस नंदो देखे जेका पसंद करे वो मोकारो कराए हेलो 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 चाचा पना सुबह से अची निंड फिटी थी अची दर खड़काए थी हां निंड कोन थी अचे छा गाला चाचा जीए पाए वा उड़ो खेरा पर असा केडो प्यारो ठाप सी तरह ते आसी छा समझो दी छा छे दिसना सी अरे खा भाई टोल छड़ी चाचा हाने फात में सही फांत में सही अब हुकुम केड़ो कया ता के तो खबर आ पुत्र बागल ने जी शादी तो कराया अरे चाचा को मुबारक थी ओ चाचा तू जो पुट त चरियो हुयो इहो तो बुधाए संग कीअं मिलियो हां इन दौर में चरियो होजे या गूंगो होजे या मोड़ो होजे या अंधो होजे पर सब रास्ता मिली दा वने बाबा केड़ी गाल के डाढो शरीफ मानू आहे चाचा शरीफ मानू त असां भी आहियूं असां खां वधीक शरीफ आहे असां के त कोई संगी नथो ॾे छड़ायो छड़ा पियाऊं कीअं बाबा छोकरन जा माइट औरत समझी रिश्तो कोन था ॾियनि ॼण को न्याणी न हुजे ढोर हुजे वाकई चाचा तू सच तो चवी सही तो चोई चाचू हां सही तो थे चाचा सही तो चने असां के त कोई लेखे ही कोन तो चंगो बाबा मां हलां पर बी त चाचा इहो त बुधाए त आयो की होए अबा मेहमान ताई आया वो खट पई घुरजे खट अबा असां वट दी चाचा कुल बकटा हिक खट ते अधो ऐ भाजाई बाकी दी खटा चाई भारसा ठगो नंजो ईकमो ऐं डबलो मूंखे तव्हांजी खट न खपे पर सुम्हो त भेणा फज़ीलत सां चाचा गाड़ी निकाले पुलिस तो तक नजर नहीं पावे पता खैर ताए खैर जा पुत्र कागज दिखार पर साईं छाजा कागज छाजा वरी पुलिस का सवाल हिन पांजी साइकिल जा कागज बेओ वरी छाजा पर साईं तो साइकिल आए हल निकर निकर हल हल जा हाँ सब पक्की ज़बाना शबीर सब तो रखाई रानी अंदर रानी अंदर रानी अंदर हाँ अच्छ रानी सीहा की सलाम कर दो
किथी खीसे में पैसा जा सफ़ा ख़ाली थी वियो हा। अरे हाँ यार खीसा त सफ़ा खाली लॻा पिया ॿी का अहिड़ी शइ ई न आहे जंहिंखे दावत ते रखां। अमानो तो वटि दिलि ई कुझु आहे, सिर्फ़ु तूं हा कर त पैसो ई पैसो आहे। इहो वरी कीअं? कोई शर्त न आहे, जेको बि आहे तुंहिंजो ई आहे। रख भेण दा ते जा हेॾे या होॾे। ठीकु आहे बाशा। अरे आखिर त्यो चाहे केड़ो पंग लगो तवा ए कुछ गलाई तो बे आइए गोगे पड़िया पर पीछा उताओ गल हण ला जो कुछ बच्चो भी चला ना मैं घूम गई और शादी कर आई दादा शादी शादी केर कर आया शादी कमरू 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 अजीजा मचाला न देगी रधी न बुलावा पक्का तो लगा अरे न माँ मेट्रा गुराया न माँ माएट्रा गुराया ये बाप पढ़ना है तेरी ये बाप पढ़ना है तेरी अरे तुमको डर चढ़ लगी पी ना क्यों खराब था आहे कथे घर आयो भाने ने कहना पढ़ाई जाई हां पीओ पढ़ाई जाई भा जाई माना भाव की जाई ये भाव की जाई तो भजाई का देनी वो शादी न थई भा जा आजा ये कदम ए लखे तो दे भा इन्होंने खाधी होंगी इन्होंने बसरियों खाधी हो जो इन्होंने पराठा खाता इन्होंने पता है नहीं होता नहीं बात मेरे आता था भाजा या के भाभी भाई तो सानी का जंग ना है या कमरू हिते अचण दे उन सा गल से फिलहाल असा के कुछ सोचणो रे अरे न जी अटकलन ते न लगो ये न त कमरू वांगुरु या बी न भाभी काए अथव एतरी खटा अथव चार घटियो क्या आप डेढ़ माण्हू डेढ़ू ए डेढ़ू केड़ो हिन लाइ चे नी चाचा तो के भी डेढ़ थी असां जी त इज्जत घर में हुई कोन पर लगे तो चाचे जी भी इज्जत का घर में आई कोन ले चाचा
तुझे लाइ इज़त आहे मां तुझे लाइ हाणे मानी थी पचायां चाचा तूं फिकुर न कर मां तुझे लाइ मानी हाणे पचाए थी अच बाक़ी हे वेले ते 7 पुटनि जी मानी रखां 7 पुटनि जूं मां वञा थी तुझे लाइ मानी पचाए थी अचां बस मुझे लाइ मानी थी पचाए ज़हर त न मिलाईंदी नी न चाचा न अहिड़ी ॻाल्हि न आहे ज़हर कोन मिलाईंदमि वाह रे चाचा वाह असां तो ना हिन खे भॼाए तूं वरी ॼाण जूं ॻाल्हियूं कयईं वाह जो सहीलो चाचा रुगो पंहिंजे बिब भरण लाइ ॿियनि जा बिब ख़ाली करे छॾे चाचा असां बचन तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयोसीं जो तूं पंहिंजे ढिढ जी ख़ातिर असांजे पेट ते तो लतूं ॾे अरे अहिड़ी ॻाल्हि न आहे रे अरे न आहे अहिड़ी ॻाल्हि तव्हां मूंखे रुगो सोचण ॾियो कांडे को किनो न आहे मूंखे रुगो सोचण ॾियो छा त माईअ जे हथ में ज़ाइको आहे चाचा सोचण जे लाइ थोरो घुमणो पवंदो आहे जॾहिं माण्हू घुमंदो आहे न अकुल दिमाग़ में अची हाणे मां बि सोचां वॾो भाउ पंहिंजो मञा या हुनखे बाबा मानी लानत हिकड़नि बुसरियो खाधियो ओपराटा खाधो हिकड़नि नंगर खाधा हिकड़नि बुसरियो खाधो हाणे तुंहिंजो वारो आहे हाणे हलूं था नांगे फ़कीर ॾे उते नंगर बि ठकबा ऐं कुझु सोचबो बाबा मानी मानी कहिड़ी तकलीफ़ आहे मुझे कॾहिं पुलिस आ रे पुलिस मसलो चाची ने बागा हथ कढ ममनो हथ कढ चोरी करण जो शौक़ दौड़ पाए चोरी करण छा बि कर हथ कढ ममनो पुलिस साम्हूं जे पोयां चोरी कने तो सा कढ मुसा कढ हथ कढ त पोतो के करा हथ कढ कढ गोड़ी बार-बार असां वॾी ॻाल्हि आहे हा रख खावां थो हिकिड़ी ॻाल्हि ॿुध तूं बि तयारी वठ परीअं तुंहिंजे शादी जो बंदोबस्तु कयो आहे छा शादी घोट ॻोल्हियो मां हेॾो भॻ जो मवालो मुक़ाबलनि में भॻ पीअंदो आहे मुक़ाबलनि में अदा मां आखिर तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे जेकॾहिं अॼु बाबा हुजे त तूं मूंसां ईअं न करी हा हाणे तोखे अबो यादि अची मां त तुंहिंजो भाउ ई न आहियां भाइर त पंहिंजी भेनरुनि जे लाइ साह ॾींदा आहिनि तूं कहिड़ो भाउ आहे जेको ॾींहं राति मुंहिंजे लाइ बुरो ई बुरो सोचे थो कॾहिं जुआ में खपाईंदो मांस कॾहिं घर अचो था गारियूं झेड़ो ऐं जुआरी हा मूंखे अमानू जुआरी खे हाराए वेंदो आहे अॼु बि टिकीअ ते अॼु 5000 खटिया अथई पैसा ई पैसा अदा तूं त मुंहिंजो सॻो भाउ आहीं इहे गैर बि न आहिनि कंदा जीअं तूं तो करी अरे चरी मां को तुंहिंजे लाइ बुरो सोचींदुमि भलो सोचियो आहे तुंहिंजे लाइ भलो ॿाहिरि त भेनरुनि जा सहारा हूंदा आहिनि हुननि खे कॾहिं बि ॾुख न आहिनि ॾींदा पर तूं बाबा खां पोइ मूंखे छा ॾिनो आहे छॾे रोअण हाणे बस कर इहे सभु पंहिंजा बंदि कर ऐं हा मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी छॾ हीउ मुंहिंजो आख़िरी फ़ैसिलो थी वाह अदा अॼु ज़िंदगीअ में न तूं सभिनी खां भलो कमु करे ॾेखारियो आहे बस अदा मां कंहिंसां बि शादी कोन कंदी मैं चई छा थी ये शादी न कंदी तुझा वॾा बि शादी कंदा वॾा बि घर पंहिंजी मानी वालेकुम सलाम वियो सम्झियो कमु थियो आहे
गिलास कुकड़ी आंदी आए वेठा आयो खाण ले उस पास में तो खड़ी आयो है बाबा जल्दी थी गई गिलास अरे वठ चुकरा हम थियो बस समझियो आया ई मुझे शागिर्द आए इनके को सगो धागो रे या दुआ करे बिल्कुल एरो चोर थींदो इन मुल्कन में टांडा ही टांडा होगा नांगा बाबा जी दुआ ई का पीठस को याद मदद सांजी मदद नांगा बाबा अरे चुकरा तो है खायो सरकार खाईंदा से अजर की रियाड़ी ठगी वई काथिया काथिया धमक धमक पुट काथिया चोर चोर जा पुट पैसा काथे नि काथिया वो काडे वयो रे बुधाए छो न थो चुप छो ना गुसिंगियो थी बवाए बवई बुधाए पैसा काडे या काडे पुट छोरो बियो काडे छो छाए बाबा तोखे छा थियो जो निंद्र पेन गती लता तो दबे पियो बिना भंग दा पियो या खबर ही न को बच्चे के धक्को लगी वने को मरी पवे थियो शादी हां बुधा अरे मुझे पैसा दे सजी जिंदगी जाड़े मुझे छादर जाड़े मुझे भंग जा पैसा ब्याह काडे पैसा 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 लगी पे तो छड़ो भंग पैसा अरे बुधाए जो न तो चोराई बियो काडे असा हरबर खबर है केड़ा बार से खब रद्द करे जे मुजी खपन जी शहजादी जो आई किस्मत दा धमाकू काथिया धमाकू वो के केड़ी खबर मां सजोड़ी ते माल बताया ओले तोड़ी साउंड है भी काडे वेंदो धमाकू वो जन्नत है काडे वया मरी छाए सनो घर मत रे खरोती मुर्गी करियो बचाए त खाऊं मुखे इयो तो था कि आंदो की थाती हाने छड न गालन के जेको मां चवाए दो वो कर खाता जो है पर सजो दी पन्नी घर तो अचे ये मंडा टुंडा मुझे घर तो आनी ही मुझा खलीवा कोन थी बच्चन वांगे थी ये त खारन था मुखे दिस तुरियो वांगने खाई खाई बूता की थी आसन होरे तलेस भेड़े मान के शर्म हुंदो तो के तका हयाई कोने अरे बनो छोरा इन जी जिंद जोरा मनी का काम कार पाजो क्यों ठयो पचाए त खाऊं कौन बचाई ना तुझे गोश्त को रोज रोज दिसा तू केन पचाए दी गोश्त या नांगा बाबा फकीराणीअ जी कावड़ेला अॼु असां पाण गोश्त कचो पको पचाए खाई पंहिंजा पेट भरे छॾींदासीं हलो को खानो पचायो था
लॻो पियो आहे जा ख़बर ई नथी पए मां त्यार सम्झा हा बिल्कुलु सॼी ज़ाहिरी न हा पंहिंजी ज़ाहिरी न ख़बर नथी पए त यो भाॼाई वो भाॼाई छा मथो हाणे मथो नथो हणा मक़सदु केॾी त तूं घर में आई आहे त असांजे घर में वक़्तु खुलियो आहे नांगो फ़क़ीर मिलियो मूंखे पोइ मां उन खां हे तावीज़ वठी आयो आहियां त चयईं त तूं पंहिंजी भाॼाईअ खे पाराए छॾ त भाग ई भाग लॻंदी ये तावीज़ तव्हां मां कोन पाईंदसि अची तावीज़ कयव जहिड़ो तूं ठग नांगो फ़क़ीर ठग ए भाॼाई इहो छा थी चए तूं चरी हू असांजो जेको नांगो फ़क़ीर आहे वॾो पोचल आहे ने ठगनि ई फाथी आहियां ने भागऊ सॼो ॾींहुं घर में इहो ई कमु अथव ॿियो को कमु बि अथव अड़े वञी करे के भाउ जो हथु वंडायो को ॿियो को कमुकार कयो ने भागऊ सॼो ॾींहुं चाचो कांडेरो ऐं इहे ख़लीफ़ा सॼो ॾींहुं पिया था रुलनि लानत पएव का बेज़ार के तो भाॼाई के ची पाड़ पट जे भाॼाई ओ भाॼाई सॼो कमु कुतरी थियो नागा फ़क़ीर वाला अॼु तोॾे अचां थो पुॼाए जा हिन उमिरि में शादी कयूं गुज़ार करे छॾींदा अॼु को ग्राहक फसाए चो ॾियारी न कई आहे वारो कयो बाबा फ़क़ीर अॼु साईं नाके साईं जी अॻियां थो वञा यार हिकिड़ी त दुआ कजां जीअं हे तूं डरजो थो फिरे न ईअं मुंहिंजी क़िस्मत फिरे ईअं क़िस्मत फिरे बाबा साईं दिल जा राज त तूं ॼाणे थो तूं 100 ॾाचीअ जो साईं आ हिन हिकिड़े उठ खे वहू करे विधई ऐं इहा ॾाचड़ी मिली पई न हिन उमिरि में दुआऊं कंदो माए हा बाबा मां सम्झी वियुमि तुंहिंजी दिलि जो उमेदूं पूरियूं थींदियूं जो दिल जी आस तव्हांजी दुआ सां पूरी थी न रुगा झटका ॾिसंदे हिन फ़क़ीर में लाहू लहंदुसि पछिला हिकु कुकड़ फ़क़ीर जे न्याज़ में जमा थे ही बाबा फुकरा खाईंदो बाक़ी कम तो यो थियल आहे बिल्कुलु अबा इहो कमरू भी शादी करे आयो आहे मां सम्झां थो समूरी तुंहिंजी दुआ आहे अबा घर वारी जो मिली अथसि अहिड़ी भूरी ॾाढी गटूल लॻी पई आहे सभा उन जाड़े जो ॾिठूं है हसरत जागी पई चम बाबा नागे साईं को मां भी दुआ वठा मां भी काला ओला अरे बाबा जॾहिं कमरू जी शादी थी मुंहिंजी छो न थींदी न बाबा हा तुंहिंजूं दुआ हुजनि बेड़ाई पार कम थींदो तुंहिंजे दिल जो उमेदा पूरियूं हूंदे बिल्कुलु मालिक वॾा दिल जो उमेदा तुंहिंजूं पूरियूं थींदियूं मालिक वॾा कयो त पीरीअ में इश्क थम पर दिल में यकीन आहे बाबे जो यकीन आहे बाबे जो त नेठ लाऊं लहंदुसि बाबा साईं उमेद खयो थो वञाए
हाँ तरंदो थो वञाए बाबा दुआ कयो त थजण जी घिटीअ में पुॼा ऐं दुआ कयो त पीरीअ जो प्यार पसा बाबा अरे ले त हाल हवाल तो जो पीयू किथे आ छो मासी जनत दे बाबा जी भला जी छा सिक लगी थी छा तो पुरानो टाको लॻल आहे छा ठयो हाणे अरे त खबर हया शर्म अथवा जा कोन बेशर्म भाई कदा तू हिन घर जी जेकॾहिं इज़त थी वई ऐं मुंहिंजे भाट ने तोखे क़बूल कयो आहे त पोइ हिन कांडे ने बि तोखे क़बूल कयो पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुध मथो ढके बिस्मिल्लाह कांडे रो कुर्बान तो ले माना त तू आहे हिन घर जी ज़ीनत माशाअल्लाह आई ॾाढी सुहिणी पर हाँ तोखे साड़ छो थो लगे तू पंहिंजी तारीफ़ तो कराए तू आहे केर इहे घर में हली आई आहे मां न नांगे फ़कीर जी घर वारी आहे ऐं मुंहिंजो नालो थी जन्नत हाँ कांडे रो कुर्बान तो तुम ये हिन घर जी ज़ीनत पर तू हिकिड़ी मूंखे ॻाल्हि त ॿुधाए हिननि में तूं फाती या कीअं तुंहिंजो छा वञे जन्नत गिला न कर कांडे रो कुर्बान तुझे मथां 100 दफ़ा गिला तुझे मुंह ते ठहे थी माई हिननि खे त हिन ॻोठ में कोई सऊं ई न ॾींदो हो पर तूं कीअं हिते फातीअ तूं ॼाणे त हितां पेर पंहिंजा पट जल्दी इहा न जेकी भूरी चमड़ी थी वेंदई महीने हिक अंदरि कारी सॼो ॾींहुं मलींदीअ थां ॾींदीअ बुहारियूं त इन्हनि जा लटा धोई चङो ॼाणे मुंहिंजी ॻाल्हि मन जन्नत चईंदई सच भली पो लॻई मच ही बस कांडे रो को किनो कोने जो हलिया तो पराया घर ड्राइड़ा अरे सिक्की असांखे सालनि खां पोइ हिक माई मिलिया साबि तूं आईया भजाए न हाणे लुड़ो न कर ए जन्नत चवां थो हली वञा कांडेरा तो वटि मां रहण कोन आईया अरे छोरा तो मांखे ॿुधण जहिड़ो कयो न मिटनि में खाइण जहिड़ो न दोस्तनि में रेत जी मां ज़िंदा हुजे हा त मां इहे दुख सूर कोन ॾिसां बि मानी करे मरी वई पिणे पण पराए दर ते पियो आहे तोखे मानी वारो कर तुझे मस्त कुर्बान बचे न कि ये गोटे छॾिजो अलाए कॾहिं ये ज़ालिम मरंदा त हिन धरतीअ तां भार घटि थींदो सूरत हसीन तुझी हर हर ॾिसण थो चाहियां
हसीन तुझी हर हर ॾिसण थो चाहियां महबूब लब गुलाबी तुंहिंजा चुमण थो चाहियां उनखां वधीक बुरो हशर जेकर तुंहिंजो न कयुमि त मुंहिंजो नालो बि मीर ख़ान आहे। सदोरो हिकिड़ी फिल्म हुई उन जी बेपनाह कामयाबीअ खां पोइ हिकिड़ी नई मज़ाया फिल्म अची रही आहे उन जो नालो आहे हसीना एटम बम। असुल मसलो आहे ठाड़ियल हसीना एटम बम। हसीना एटम बम खे लाकअप में ॾिसण थो चाहियां। हाणे वासू खान ॾे असां पाण मौत जो पैगाम खणी हलंदासीं। मेरे संभालने तू घुमी थी जमीन धुॾे थी ॼण राशन वारा जहाज पिया था दादू वारी एयरपोर्ट ते लाने। हसीना जो एटम बम भले अरे मुखे न पेंट के कण पेंट के हसीना शाबाश मां अचा थो तो असांजे अथड़ वॾेरे खे तंग कयो आहे तोखे कोन छॾींदुसि। बकवास बंद कर। मल्लूल वेहर थई न इनन खां या जेका हसीना एटम बम आहे न उहा वॾेरे समेत भॼी वई। तू एटम बम हुई डार्लिंग मेरे लिए मुन्नी बदनाम हुई डार्लिंग मेरे लिए मुन्नी बदनाम हुई डार्लिंग मेरे लिए। यो बात पटियो पियो थई नंढेला माधाणियूं चटींदी आई छा। हसीना एटम बम चंद्र परे
मिशन न विसारींदा हसीनो आइटम बम नागा फकीर बाबा तू जेके हिननि छोरनि खे तावीज़ ॾिना जेके टोणा ॾिना हिननि सच का त पूरा कया पर शायदि तावीज़ खे इस्तेमाल करण में को फ़र्क़ु पइजी वियो फकीर सही मसलो हीअं हुयो त मां चटरे खे चयो में तावीज़ खणी हुनखे निकिती जी ना चंड पंहिंजा खाई जा फासा हिन चंडे वरी हुनखे खगे खे ॾेई छॾियो खगो त वॾो हराम आहे बड़ा कोई चोड़ मसला न हे ॾेई छॾियो मां तावीज़ उते ई रही गया असर में जो आहे नि भागी सारी भाॼी सॼे घर में बेल पी वेठा फकीर लाए फकीर अरे बाबा कान बुरो फकीर साईं ॿुधे तो फकीर जी ॿुधायो फकीर जी ॻाल्हि इहा आहे हाणे हिकु छेलो ऐं हिकु ॾांद कोंदासीं 7 किलो गोश्त दरिया में सटींदासीं बाक़ी फकीर खाईंदो खलीफ़ा खाईंदा दुआ करो तव्हांजो बिल्कुलु कमु थींदो गारंटी सां कमु थींदो हक नांगा बाबा नांगा फकीर गांडेरो को किन्नो आनो नाहे जो एतबार करे वेही रहे तुझो कमु थियो सम्झ थियो नांगो फकीर अहिड़ो आहे जो ईअं कातीअ सां कोई छॾींदो सफ़ा फकीर साईं सवा बड़ माडी तुम वता छेले जो को मसलो ही नहीं 7-8 प्यारा सही पर मेहरबानी कर हानी हलो हलो फकीर चलो घर वठी हलो बस हलो फकीर बांधो फकीर साईं बांधो कर हलो हलो चाचा ओ चाचा हेरे तो वञा पुलिस वारा बीठा पर वकड़ वो भलो आहे डॉक्टर सिधो आहे हेरे तो वञा दादा मुर्गो तो अचे अरे इन जे लाइ त हाणे हथियार बि न दादा हे वठ इन जे लाइ ये डंडी कापी आहे डंडी अचो अरे जल्दी कर जितना पैसा के साथ कट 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 अरे तो वञा तो पुलिस थी पर यार हेरे तो अचां तो तव्हां जो पुरो वञा कर सागा जी बेदार थियो वो भी मुखे तव्हां पाण सां खणो अरे छमू लगे तो गरीब आ अरे खणोस था इनके टोले में सट साइकिल के सट हलो
कयां मूंखे कुझु बि सम्झ में नथो अचे आख़िर मां काॾे वञा अदा चयो आहे त 2 ॾींहंनि में तुंहिंजी शादी कराईंदुसि हिकु ॾींहुं त गुज़री वियो बाक़ी बचो हिकु ॾींहुं मां काॾे वञा आख़िर कयां त छा कयां हाणे त हिकिड़ो ई रस्तो आहे पंहिंजो पाण खे मारे छॾियां हा पाण खे मारे छॾियां मूंखे कुझु बि सम्झ में नथो अचे मूंखे हाणे ईअं ई करिणो पवंदो हा मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदसि अहिड़ी शादीअ खां त मौत बहितर आहे हा मां पंहिंजो पाण खे मारे छॾींदसि उथ राबेल छा थी सोची जेकर ईअं न थियो त ख़बर न आहे तुंहिंजो भाउ अलाए कंहिंसां तुंहिंजी शादी कराईंदो उथी उथी राबेल तेरे नाहे गमज दिल भरा मुझा मिठा करेंगे पुछण जे मुझे खाबन जी रानी भजन दी चे ओडे कथे खाब तर तो तभी अचे थी हाँ तू खड़ा ये वट ये दलाय कारे थी भगी वने भाई मां सोचे तो मोटी थी ये तो कारे बेन थी वट नहीं थी अरे मुझे खाबन जी रानी ये छाती करे करी थी या मरण दिया ये दरिया है तारानी रात ना है जो टपोरे निकली हुई अचान हेरिया छॾ मूंखे मां चवां छॾ पोइ पंहिंजो पाण खे मारे छॾींदसि चरी थी आया नथी पंहिंजे पाण खे मारे दरिया में टपोरे हा मां मरण थी चाहियां छॾ मूंखे सुठी मरण चाहे तोसां आख़िर मसलो कहिड़ो आहे जंहिं भेण जे मथां पंहिंजे भाउ जो हथु न हुजे ऐं जंहिंजो हिन दुनिया में कोई न हुजे उहा ज़िंदा रही छा कंदी तूं न मर तूं हल मूंसां मां तोखे सहारो ॾींदुमि छा तूं मूंखे सहारो ॾींदे हा हा मां तोखे सहारो ॾींदुमि मां तुंहिंजा रोज़ ख़्वाब ॾिसंदुमि मुंहिंजी ख़्वाबनि जी राणी मस्तु त तोखे अलाह मिलायो आहे मूंखे तूं हल मुंहिंजे घर हा मुंहिंजो बाबो बि आहे मुंहिंजो भाउ आहे मुंहिंजा इलाही सोट आहिनि तुंहिंजी असां मदद कंदासीं तूं अच न अच परे काथों आंदी थी हथ कर छोकरी मजा तू तो परे थी महल ने ॾिसां वाला मानू आया हूं असां संग वठण जे लाइ कढी ॾे भेण असांखे इहो सरासर धोखो आहे असां जुआरनि सां मानू बस न अहिड़ी काई ॻाल्हि न आहे यार मां धोखेबाज़ न आहियां अमानू जुआरी अमानू जुआरी मशहूर जुआरी आहियां अरे हीअ त छोकिरी आहे अलाए छा छा मां जुआ थी हाय कुझु बि न ॿुधंदो मैं बस मोहलत जल्दी पैदा कर या महिरबानी कर 2 ॾींहंनि जी मोहलत ॾे पाण में जुआरी आहियूं रोज़ पिया खेॾंदासीं भेण खफ़्ती माण्हू सां 2 ॾींहंनि जी मोहलत का ॻाल्हि ई न आहे 2 ॾींहंनि जी मोहलत ॾियाईंदो आहे मानू छोकिरी पैदा कर मां यार खे शादी करायां पोइ ठीकु आहे ख़ुदा हाफ़िज़ बस 2 ॾींहंनि खां पोइ मिलंदासीं इंशाल्लाह चङो
अरे हेॾे बीहो तो तुंहिंजे घर में वॾा जिन तावीज़ मूंखे नज़र था अचनि बाबा अम्मा ओ माई हले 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 अल्लाह अल्लाह पर क्या हेडो अम्मा हेडो अल्लाह अल्लाह हेडो ये शायद हे कयो तरीक़ो आहे हे केर ई नहीं अल्लाह हट पाजो पाड़े जो पीर हट नागो फकीर नांगो फकीर हे तो मूंखे ठग तो लगे नांगो फकीर कोन तो लगे जेड़ा ता ठग ते नांगो फकीर ठग चाचा कांडेरा तू सुठो नथो करे सुञाणी मन ठगन के नांगे फकीर के सॼो ॾींहुं पढ़ाई ॼाइन जूं वेठा नमूना कनि तावीज़ लिखनि तावीज़ पाराइनि हे को तरीक़ेकार आहे अचण ॾे कमरूअ खे तोखे त मां ॾिसां थी और हिन नांगे फकीर जी कराइण जी हालत बस माई तोखे मां चवां थो वठो ढकी चाचा असांजी मुर्शिद जी बेइज्जती थी करे तू ॾिसे थो या नंगा बाबा मचूर फकीर मां चवां थी नांगो फकीर बि तो हले ऐं तव्हां बि तो निकिरो तूं नांगे फकीर खे हितां रुकाए थी इहे सम्झ माई तो पंहिंजे आग खे थी बजाए चाचा कांडेरा ही छा आहे ही कहिड़ो तमाशो आहे नांगो फकीर उॾारे छॾींदी माई नांगो फकीर उॾारे छॾींदी तूं मुंहिंजे जनून खे ॼण न सुञातो आहे सुञाणी आहे तव्हां ॼण ठगनि के नांगनि फकीरनि खे नांगो फकीर हल जो आया आहिनि भागवा सॼो ॾींहुं छड़ो तावीज़ लिखाईंदा तावीज़ पाराईंदा अचे कमरू त तव्हां खां पुछां थी फकीर न ठही तो अरे करामत अरे तव्हां जो कांडेरो को किनी बची न जो इतबार करे वेही रहे अरे तुझे साम्हूं माई असांजो मोकारो करे वई बाबे के नाराज करे छॾियई न पिया पिया दुश्मन आहे पंहिंजी औलाद खे घर में कढे थो हाणे ईअं कर तूं कमरू वारनि वटि वञो हलो हा मां हलियो बि तूं बाबा हलो दे तो नहीं दूं वापस वरी कढी मां राबेल जे साथ करी ने छॾींदुमि राबेल मुंहिंजो प्यार आहे अच राबेल अच तूं हलऊं था बस पाण सोट कमरू जे न हलऊं मां पंहिंजी भाॼी ॾे तोखे वठी थो हलां अच थियो छा आहे ॿुधाए त सही हिकु ॻाल्हि हुजे त तोखे मां ॿुधायां न जॾहिं बि घर में अचां थो किरो लॻो पिया आख़िर वञा त वञा काॾे मां त बेज़ार थी वई आहियां तुंहिंजे घर खां जॾहिं खां तुंहिंजो चाचो आयो आहे ऐं तुंहिंजा भाइर मुंहिंजे लाइ आज़ार करे ॾिनो अथऊं केॾी महिल नांगे फ़क़ीर जा तावीज़ था खणी अचनि त केॾी महिल कहिड़ी ॻाल्हियूं था कनि बसि मां हितो हली वेंदमि हिन तूं सम्झण जी कोशिशि कर कंहिंखे मां घरों कढां तूं ॿुधाए भाइरनि खे कढिबो आहे घर मां ठीकु आहे चाचो कढेरो आयो आहे हलियो वेंदो बाक़ी मां हिननि खे ॾिसां थो अचण न सिर्फ़ु हिननि खे घर में हाणे त महिरबानी कर न राज़ी थी न जहिड़ो बि
अरे तेरे तो परे कदो करे केड़ो रे असाई भाजाई में कम थी हां तू चिप कर मां भाजाई सां ॻाल्हाइण आयो आहियां ये केर आड़े हीअ वेरी केर तव्हांजो कहिड़ो कमु शादी तो कयां शादी अरे पहिरियों ई हिकड़ी असां वटि आफत पई आहे क़ुरान पुॼई वरी ये पी बवा काॾो वाती थी अरे शादी तूं तो करे तो पंहिंजे खे घर वंदी वञे न अरे भला असां वटि त कोई यतीम खानो आहे छा भाजाई भाजाई ही राबेल आहे राबेल ऐं मां हिक ॿिए सां प्यार कंदा आहियूं भाजाई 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 मूंखे भाइरनि मूंखे घर खां कढी छॾियो आहे अबो त मूंसां ॻाल्हाए ई नथो हा दी ज़ीनत गुलण सही पियो चवे अदी ज़ीनत मां गुलण सां शादी थी करणु चाहियां पर राबेल तूं पंहिंजो घर त ॿुधाए पंहिंजो खानदान त ॿुधाए आख़िर छा मसइलो थियो आहे तोसां तूं केरु आहीं तोखे त ख़बर आहे त गुलण वारा ग़रीब आहिनि मुंहिंजो भाउ मूंखे जुआ जे दावत ते हाराए वेठो आहे ऐं इन जे लाइ मां ख़ुदकशी बि करणु वञा जेकॾहिं मूंखे कंहिंजो सहारो आहे त गुलण जो आहे गुलण खां सवाइ मूंखे ॿियो कोई सहारो कोन्हे अदी मुंहिंजो हिकिड़ो भाउ आहे उहो बि जुआरी आहे जेको मूंखे सहारो नथो ॾेई सघे त ठीकु आहे मां तोखे सहारो ॾींदमि तूं घबराए न राबेल तूं हिन घर खे पंहिंजो घर सम्झ परेशान न थी राबेल इहे तव्हांजी मदद मां कंदमि राबेल पियो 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 ॻाल्हि इहा आहे त मां शहर खां आई न पर आयो हाँ मुंहिंजो हिन ॻोठ में हिकिड़े अमराह में कमु आहे नालो अथसि कमरू मां सुञाणसि कोन तव्हां सुञाणोसि पर कमरू में कहिड़ो कमु थी वरी मां खां तूं थो पुछे त कहिड़ो कमु आहे मां त इहो कमरूअ खां पुछंदमि त मुंहिंजो कहिड़ो कमु ऐं इहो ॿियो अमरा तोसां गॾु केरु आहे ही मुंहिंजो सोट दिलबर मुंहिंजो सोट अहिड़ो माशूक हिकिड़ो सोट तव्हांजे ॻोठ में अहिड़ो अमरा आहे अहिड़े कद अहिड़े पुत मूं वटि को बि कोन्हे की तव्हांजे शिकिरी मां तव्हांखे सुञाणे पियो ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजो सोट थी इहा इन खे ॾिनल ई मां आसरो ॾिनोमांसि हिन सां वॾा कम कया ऐं चांहियूं चढ़ियूं असांखे न ठाराइणो त मां हिते पढ़ंदुसि मूंखे कहिड़ी ख़बर थी आहे त भॼी वेंदी कंहिंसां न कंहिंसां असां रुलींदासीं सोट थी पर मां त आयो वञी निभागो शहर में मुंहिंजी भेण भॼायो आहे हिकिड़ी पितकड़ी मासूमड़ी भेण भॼायो आहे मां बि हिन जे कुराड़ियुनि खे भॼाईंदमि मूंखे रुॻो मिले न रुॻो निभागो ख़ुदा जी खे सणाई त अलाह कंदो पुठीअ में फुरड़ी निकिरंदसि न न न न न दा कमरू वाकई शादी करायो पर तव्हांखे का ख़बर आहे त असांखे ॿुधायो त वारो के मूंखे ॿुधायो घर ॾिठो अथव हिन कमरूअ जो किने कारे कमरूअ जो वो कोट छॾे शहर लिया विया आई घोड़ा हितां लॾे विया 2-3 महीना थिया आहिनि बाबा 2-3 महीना लालू मां त हेॾा ख़र्च कया मां त हाणे तबाह थी वियुसि अरे बाबा कमरूअ जो हिन ॻोठ में नालो ई न खणजो कंहिंखो ई न पुछा कजो कमरूअ लाइ छोट लालू हे त हितो बि लॾे हलिया विया हाणे छा थींदो न कर ॻोल्हींदासूं घिटी घिटी ॻोल्हींदासूं यूसी ॻोल्हींदासूं लभंदा काॾे वेंदा अच मां असांखे ॻोल्हींदा हलूं नागे ते हल त तलाशी
बोकड़ा बोकड़ा मोबाइल खपे से ये डॉक्टर के छड़े ने जगवा था क्यों ये मास्टर ने पर्ची डाले को बच्चे लग मिलता मिठू और ये नके अगवा था क्यों पर क्लिक कर का थे नके तू कड़े चला कड़े अरे शमू इन मोबाइल के काथे विकण उड़े गंदी बटर रुपया कोन हलो की दुकान से विकणो सली हलो हलो तो वेने के विकणो वाली हलो नांगल साई तो जा तेरा वेठी गाया नांगल साई तो जा तेरा वेठी गाया तो जा तेरा वेठी गाया हो तो के गोठऊ मा परणाया नांगल साई तो जा तेरा वेठी गाया हो साई नांगल साई मु मिस्किन सा हिकड़ो कहर थेला मासा जुल्म थेला तहां जे गोठ में हिकड़ो हमरा हवा ओ लभे ही कोन तो जो नालो थव कमरू कारो उन निभागे जे लाइ माखे को तावीज़ करे दे को भीणो करे दे को नस पतो त वठी दे तनी पहुंचास नागा साईं ये जेको खलीफो वेठो न सफा जेको तीली निभागो सफा तीली इने माखे ॿुधाई रस्ते ते त नागो सरकार आहे पाणे सॼो कम करे दी मुंहिंजो साईं वटि हलूं था टोटल पैसा कटे सटे लालू सिर्फ 50 पैसा खोड़ पैसा पैसा जड़ो दरिया गधा बना खान से डोकड़न के सोटा डोकड़ा कढी दे सरकार के डोकड़ा कढी दे कढी दी से क्या करे वठला तिरका आगे नांगल साईं माना त असा के यो कमरू कारो मिली वींदो न कमरू भी मिल कमरू जी दौलत भी मिलती जो हुकुम कर दुआ कर त पंहिंजी भेण सोरे कढी वञा उन के सोड़ो कयो रखियो वेठो आहे पंहिंजो पाण बाबू नागो को ठग न है ये वेठो आहे लालू तुझो कम थियो अरे वाह उठी वञन जो कम कर हलो नांगल साईं तो जा तेरा वेठी गाया सोना लखाया वेठी गाया तो जा तेरा वेठी गाया तो के कभी कुरारी सामा परनाया नांगल साईं कारे दादा जा मालिका मुजादा दरबदर कराया फैसली लो खराब कराया तो खेली शादी में हिन के भी साथी टोपूअ के अलाए त केड़ा पीना कया अथसि अलाए केड़ा पानी पड़ाया अथसि मुंहिंजी भेण खे न ॻोठ में वठी विया शहरी माईअ खे ॻोठ में ख़ुदा जी सनाई थिए 24 कलाक मुंहिंजी भेण मथे ते छेण जूं तगारियूं थी खणे मुंहिंजा प्यारा भाउ ही मुंहिंजो मुड़ुसु आहे अदा मां पसंदि जी शादी कई आहे तू इन जे बारे में मूंखे इहे न चओ ॾिस ज़ीनत मां तुंहिंजे लाइ केॾा न ख़र्च कया केॾा न कशाला कया छा न कयो मूं मुंहिंजी ॻाल्हि मञ न खां तलाक वठ घोड़ा तलाक वठ मां तुंहिंजी वॾी मदद कंदसि तलाक इहे त न कर अदा पंहिंजी ज़ुबान मां इहो गंदो लफ़्ज़ त न कढ
लाइ मुंहिंजे लाइ इज़त आहे पर मां तलाक वठी सोट सां शादी कोन कंदसि। जीनत पंहिंजे भाउ खे तूं सम्झाए जिद न करे। अदी मुंहिंजी भेण मिसकिन भाउ जो आउटे न पुटे भाउ जो चवण वटि हिन सां सोट सां शादी करे छॾ निभागे केतिरो ख़र्च कयो आहे ईअं न कर मुंहिंजी अदी न ऐं कसम थी मां मिठीअ जो नूर मिठे जो कसम। अदा तूं मूंखे कसम न ॾे मुंहिंजी ॻाल्हि सम्झण जी कोशिशि कर। हाणे मुंहिंजो इहो ई घर आहे बस। नथी मञे न हाणे वञा थो 10 मिंटनि में मोटंदो साईं ॾिस जा मञाई थो साईं वरी ॿियो तावीज़नि वारो हथ कयां तावी नाहे ज़रूरत नांगे फ़कीर जी हिते न वठी अची जांच मां कोन हलंदी मां। अदा हू ठग आहे तोखे फुरे फुरे तबाह कंदो केतिरा ई ॻोठ माण्हू फुरे तबाह कया अथई। तूं शहरी माण्हू आहे कुझु सोच कर हे ठग थी ठग। अलाह कंदो जैसा पाणी आई न जा पिता सड़ंदा ने गोटन में बाहि लगंदी तू हिन सां पड़जी पो माते रहम कर ॾिस मां बाहूं थो ॿधा चवी त पेरे पवां चवी त पाड़े मां को खदड़ो वठी न्याणी मेड़ विझाए हिन सां पड़जी पो भेण हिन सां पड़जी पो। अदा मां चवां थी तूं मुंहिंजे घर में रही पव आख़िर तूं मुंहिंजो भाउ आहे ॿियो केरु आहे मुंहिंजो सुठो थी ते रही पव इहे छत फॾनि जा कम। ठीकु आहे भेण हिन बल मां वञा थो 10 मिंटनि में मोटंदो साईं ॾिस जा तो बाक़ी तो वठी तो मां हल सो हलऊं था ॾे नागे। अदा अदा काॾे थो वञे हेॾे अदा हलिया तकरो थींदो कर बंदि कर हलिया। हाणे छा थींदो लालू? कुझु कोन थींदो नागे फ़कीर खे दालू 50,000 ॾियां था जो हिनखे तलाक वठराईंदासीं। बाबा अरे सॼी उमिरि मां तव्हां ठीकु खयो आहे हिकु हिकु खे मां पालिया हलो अचो असां पंहिंजी ज़िंदगी में तंग ॾाढी कंठा कुलाब हलो। छा थियो लालू? नागो फ़कीर भी गुम आहे ऐं पैसा भी विया। मूंखे कहिड़ी ख़बर त कंठा कोलाबा पाए हेॾा मुरीद बिहारी मकरू कंदा मूंखे त ख़बर ई कान हुई न। अल्लाह सेण काॾे वञा निभागो अलाए किथे पर ॿुध भला जे बि हलियो त हाणे छा कंदासीं न तोखे मां पंहिंजी भेण जो संग वठाए ॾिनो न तोखे 50,000 हाणे 50,000 बि हिते बर्बाद थी विया न रो न पिट न अलाह तोखे ॾोकड़ मिली पवंदा। मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध हिकिड़ो कमु कर तूं हल 2 ॾींहं ॻोठ साह पट मां बि वञा थो अधी ॾिसां थो मामले खे ठाहियूं त ठीकु आहे न त तुंहिंजो नसीब न लालू मां ॻोठ न वेंदुसि। कयो आहे पेरनि ते थी पटको मां फ़कीर जो पटको पेरनि ते थी हे वरी बि पेरनि ते रुको पेरनि ते अबे जे तरफ़ां ही अमे जे तरफ़ां ही तुंहिंजे पीउ जे तरफ़ां ही तुंहिंजी अमड़ जे तरफ़ां पटको पेरनि ते थी हाणे हलियो तूं वञ ॻोठ वञ अलाह कंदो तुंहिंजा नसीब भला थींदा भला मुंहिंजी भेण न मिले त ॿिए कंहिंजी भेण मिली पवंदी। हल मुंहिंजा सोना जान हाणे मां वञा अती अचाए थो। नंगा बाबा अजेड़ा मुर्गा फसाया हो जो तुझे तो असां बस एड़ा बोल बुधाया हो आज मुर्गा एड़ा फस त असां ओड़े ते अचण वारा थई। मुझो नालो दबलो वजाए करे गांदम दाबे सा गांदम चाचे जेडी था असा के पंजा पैसा खपो छा जो काडो लायो बाबा फिकिर न कर ये पंजा मुर्गा पंजा फाथल आइन त पोथा छा क्यों असा के पंजा पैसा खपन पैसा चाचा असा कूड़ा तावी से खाए ना थई वो फडे भी निभागी घर में बैठिया पैसा भी खाइयो असा जी बेड़ी बुडी वई ना पूरा तावी सब लिए पैसा खपन काचा तो आरो मरसो अरे छाते दाते अची खणी कोण क्यों तवा मो मारे उठता
हो केर रे माई मुझो नालो आ दबलो दबलो वजाए करे मंगलेंगो मुझा पैसा कड़िया मुर्स के बाहर कर बस कदे से बाहर असानी सजी दौलत खाई ववा ऐसा जी भाई उवा बिना घर में बैठिया मां बे चॉकलेटी नालो आ मुझे चॉकलेट खाई पोगल ही दो हां है केर चॉकलेट वा त कोई दबलो मो मारो अची खराब था हां जेरो ना गो ठगो तहां ठग मां कहीं जा पैसा वापस कराया आया मुर समारू वडी लठियो करी घर में रे मुझो नाला भी जन्नत है जन्नत कौन क्यों तो खड़ी डरते हला पर जाओ कदे बाहर माई मचो बाहर करे बस चकी तहां के करिया कहो कौन दी दिमाग पैसा चाचा ये तो पैसे भी करे वही पैसा भी नहीं कौन छड़ी भाई तो के कौन छड़ी तो आई थो भला ॿियो छो माने नागा बाबा तू के न कर पानी मोली दी मो मारो तेरी मुख ना बाबा अरे करे छा थी बच्चन के कुटी थी देना है वो आया थी बाहर चलती है ये कूड़ा तावीज़ के न लिखी दो कर वो तो हाने आया थी खुदा के मन अरे काढे को बचा कुछ कर न तो मां मरी में तो मां है जेड़ी मल फासे तो जिन्नती हद तो बगा मुखे बचा हद तो बगा बनी ना दे मुक्त खबर पे चलो अजी तो बात के बचाया थी ए हुनर के मोटाया थी ये तू न करे तो के समझ मां तो बा गई बिया न कदम तो बा गई मारे कन्न करे बुझी जा मुझे नहीं पैसा ले पैसा अरे चुप सुन था चाची तेरी दो वो हमारे तो ये दो बाबा छुट्टी हुनन मान जान माने हिते रहंदस बस आया दी थोड़ी बाहर त निकरी गाल त बुधाया भेण गाल ई आहे गुने भागो नांगो फकीरो न असा जा 50000 रुपया खाई हले सोटर के गोठ मार छजो मां चयो मां सब दोखे बाजन सोटर तू गोठ हल ने भागो नांगो ला काडे हलियो वेल पैसे कुरान मारे से 50000 रुपया असा जा खाई वियो पाण के नांगो तो सडवा फुल कपड़ा पाता पेन नांगो किथे मां डिठो चिते मुखे काशे नजर ही कान है नांगो ने मुझे प्यारा दा तू शो दिल लाथिया ये तुझो ही घर आए आदि आदि तू मुखे पंहिंजे घर में आई थी तुझी वॾी महिरबानी तुझी भेण जिंदा है तू परेशान न थी तू हाणे भली शहर वञ पर इज्जत सां अची पंहिंजे घर में रहो ये छॾ फॾनि जा कम डप तो थे में कमरू खाने भागो शिगिल जो चंगो ना है अंतर जो वरी मुखे ठीक लगे थो कमरू नाराज कोन थींदो तू पेटी खणी हिते अची रहो अल्लाह दी मुखे हिते त हड़े अटे ते चटी था लगन तू परेशान न थी कमरू एड़ो ना है हाँ तू ताने वधी के सुञाणी थी ठीक है भला पो मां गोठो ना का कपड़न जी पेटी खणी ठीक है मोटी चाचा तव्हां गोठ न वञो मां गुलण जो बंदोबस्त करे छॾियो आहे शादी जो तव्हां उहा खाधी पोइ वञो हाँ चाचा सही था चवन तव्हां गोठ न वञो मां शादी सॼी तयारी करे छॾी आहे धूलो भॼंदा देगियूं बि लहंदियूं चाचा तू भी मुझे वॾो आहे ऐं मुझे पी जी जात आहे तू मुझी शादी में शरीक थींदे मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी चाचा अरे हाँ पुट गुलण मां भी तुझे पी जी जात आहियां मांखे ख़ुशी न थींदी न वो कहे गोटा वारा ने कहती थी मानी अरे लाख अला न त थी छोरा ॾिसे नथो तोल वॼंदा देगियूं पचंदियूं उहो पड़े खाईंदो खड़ो
हाँ तो सर वजह केड़ी हो यार कूड़ा गला है केड़ी हो टीपा दे यार सर सच्ची गाल तो या है मारी भेड़ बनी गई यार मुझे पिंड ॾींहंनि जी मोहलत ॾे मां छोकिरी ॻोल्ही ॾियो ठीक है ये बदी भी तुझा और एकदम हाँ यार तू वही है बोलण हाणे त ख़ुशि आहीं न हा राजू हाणे मां ख़ुशि आहियां सुभाणे भाॼे पंहिंजी शादी कराए थी अॼु मां ॾाढो ख़ुशि आहियां तूं हल अॼु मां तोखे सोट जो बाग घुमाए अच्छा महबूबा मारी थो तूं मुर्गी ने हारी थो तूं महबूबा मारी थो तूं मुर्गी ने हारी थो तूं जुल्फन जो ताब मिठी मौसम वरिया हो में अड़ी का जानी जादूगरिया मौला तो जाने तो ते दुनिया चरिया हो में अड़ी का